हमर किसान भैया हरिचंद देशमुख जी ह निकल गे नांगर धर के नदी के ओर। आप मन देख सकथो, आगे भी किसान महोदय, गोपू महोदय जी, ओकर भाई मोंटू महोदय, देख सकथो नदी में भी भरपूर माहौल हे आज के दिन। त गुड मॉर्निंग गाइस, आज हरे हरेली तिहार। अउ आप सब झन ला हरेली के गाड़ा गाड़ा बधाई। अउ ते सुबह काम में भिड़े हस यार, ए दान हरेली के बधाई दे। चल तो चल, एती देख, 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 देख। गजब बेइज्जती है। त अभी अपन मन नहा के आ गे हन और पानी ला हन ओ लोंदी साने बर। त आज लोंदी खाने वाला हस, कइसे लगत हे? वे पिसान लत खवाहू। आज लोंदी खाएगी लड़की, लोंदी खाएगी लड़की। दान देख सकते हो, पूरा साफ सफाई चलत हे, बर्तन भाड़ा मन सब पड़े हे, पोछा ओछा होइस हे घर के। अब अपन मन ह लोंदी सानथन अउ गरवा मन ला खिलाथन। फिलहाल तो मोर बाल ह गिल्ला हे, तो अभी तेल नहीं चुपरो। चलो, लोंदी के लिए दवाई लेने निकल गए हैं अपन। कम डालबे ना, हाँ, उतनी डाल, काबर ज्यादा मत दे। लोंदी तैयार हो गए, अब खवाथन अपन मन ह दवाई। पूरा यही ते खतम कर दिस हे। या, आ डरिस रे, अब रे, पप्पी। दवाई भी आ गे अपन सामने, अब यहू ला खवाथन, सब ला ट्राई करवाथन। चल खा। नहीं, एला सबे ल दे दे, सबे ल खाही हे। खा बेटी, पूरा खा, पूरा, पूरा, पूरा। चलो, लोंदी खवा गे, थारी वारी ल धो के भी आ गे हों। अब चलथन, गरवा मन ला खेद के आथन। चलो, गाय त खेदा गे, अउ यहू डहन व्यवस्था जम गे हे पूरा पूजा पाठ बर, लेकिन काम ह चालू नहीं होय, पिसान विसान सनई आज। जाना नहात नहीं है, तिहार बार के बैठे है चुपचाप, पिसान विसान सानबे चल। ऐसे डहन चलत हे मैदा सनई, कटुआ रोटी बनाए बर। और चलो हम भी मन सानथन। चलो अपनो भी सेटअप तैयार हो गे हे, डालथन पिसान ला और थोड़ा सा बचा देबो, गिल्ला मत होए। तो पिसान तो रेडी हो गे, अब ए रखथन और नेक्स्ट पिसान ला देखथन, लेकिन नहीं दिखत हे। बहुत बड़े खउआ लहूँ एकर, बड़े जन मुर्गा लेके लहूँ अभी। हो गे? मुर्गा वाला नीचे। मुर्गा नीचे? का खावे बता, डिमांड कर। बकरा। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? तो खाना वाना पकना स्टार्ट हो गए हे, अब पके के इंतजार हे। बिक्कट जोर से भूख लगत हे। तो ये डाहन बनत हे अपन चीला रोटी पूजा के लिए। तो चलो गाइस, अपन चीला तैयार हो गए, अब पूजा पाठ करथन। अपन ये डाहन सेटअप भी तैयार हे पूरा। ए ला माचिस ला। चलो पूजा पाठ आरंभ करते हैं। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। चलो अपन पूजा संपन्न होइस हे। निकालथन प्रसाद खाथन और खाबो खाना। ओही डहन चलत हे अपन पूड़ी के काम ह, वो भी हो जाथे। चलो खाए पिए ल बैठथन, रोटी, कुकरी, भजिया। मोर कुकरी में माछी झूम जी इसन में तो। तोप के आ, तोप के जा। चल हट, चल, चल। खाए के पहली अपन ला करे लगही पहली पूड़ी सेकाई। चलो अपन पकवान तैयार, अब खाथन कुकरी। तो गाइस, खा पी के मैं सो गे रहो और उठ के भी खा रहो। अब चलबो थोड़ा देर में डोंगा घाट, संगवारी मन के वेट करत हन, फिर निकल जाबो। तो अभी बाहर चलथन। चलो बहरी पार चलो, चलो दौड़ के चलो। अरे वे टकलो, ऐती आ तो। साले खुद के वजन ला नहीं उठा सकू, आ गाड़ी ल पेलत हे। बिगराट साले हो तुम, हैं? ज्यादा समझ आत तुमला। कहाँ भगात हस बे ते? बना रहे रे, आ दे रे, आ दे पूरा रे। ये, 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 आ दे। का चागे दादा? ए साले, ये माघुम दिखत तोर मुड़ी हरे। ए दादा, का चागे? कुकरी। कुकरी। हव, तुहाँ घर रे? हमर घर बरी, आलू। तुम साले, तुमला 12 नंबर खाना चाहिए आज बे। अबे वो टोटा मचकात बे। चलो अब गेड़ी चलाएंगे अपन, दे, चल दे, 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 दे। चल। चलो गेड़ी खेले में तो बिक्कट मजा आइसे। अब चलथन अपन मन डोंगा घाट, डीलू भाई मन पहुँच गए हे। तो अपन यहाँ तक के पैदल पहुँच गेन और आगे भी पैदल जाना है। जेकर रोड ला देख सकथो, पूरा चिखला चिखला हो गए हे, लेकिन अपन ला ऊपर से चढ़ के जाना है डाहन ले। तो अभी पहुँच गेन अपन मन डोंगा घाट और ए डहन शायद चलत हे पथरा ढूंढई, जो पुल बनने वाला है यहाँ पे। आज तो डोंगा में डोंगहार हे, जे वजह से अपन ओ पार नी जान, वापस लौटबो घर कोती घूमबो। फिलहाल अभी देखत हूँ डीलू मन ला, जो कदे कर हे दिखत नहीं है, आवत होही। चलो गाइस, अपन बीच कोई नहीं आइस, लेकिन खोमू भाई आगे बुलावा में, बुलावा में जाम खाथन अब। अपन मन खा रहे हैं बड़ा कन जाम, एक ठो आखिरी खावत हूँ। वो जहाँ देखो, आगे इसने जंगल बनते जाही, बाड़ी बाड़ी हे रहे, वो रहे पूरा नदी। ये खोमू भाई आत हे। 2 घंटा से आने वाले मनखे अभी पहुँचत हे हमर बीच। किसे लेट हो गए संगवारी? हेलो गाइस, लाइक कीजिए। और कहीं नहीं कह सके हैं। तो हमर बीच पधारे हे हमर संगवारी मन हे एक बार फिर से हरेली तिहार में। तो happy Hareli. Same to you. अरे ला बोलना, हैप्पी हरेली यार ते हैं। हैप्पी हरेली गाइस और धर्मू भी। इसी बात में ठोको ताली। अभी अपन मन के यहाँ पे होत हे फोटो शूट। तो 6:30 होने वाला है और अपन मन के घर वापसी हो गए है। अभी जाथन घर। चलो गाइस, घर पहुँच गए ना। अब करबो वीडियो ला एडिटिंग। और आज तो है कबड्डी, तो ओला आप मन काली ब्लॉग में देखू थोड़ा बहुत जो भी होही आज शूट। और आज करबो अभी एडिटिंग काम ला। तो चलो ये ब्लॉग ला यहीं पे खत्म करथन और मिलथन कल के नेक्स्ट ब्लॉग के साथ। और आप ला आज के वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कमेंट जरूर करू। चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दू। और मिलबो कल सुबह 8 बजे। तो thank you for watching, bye.